नन जलसे था दे द पार रालमा कि बाज़ खल्क दा प्रोपेगेंडा करे हुआ कि द बिजलीगर मुला दिमाग खराब शो दरातलो गरज में दाओ दुनिया तो बांधे रागले यो खुदा के डॉक्टरान माते हुए तभी यो मियाश खबर जर जोरा जोरा न के द्वैमदा के तकरीरू न बन के नुमा वक्ती जमाद मरगर और इसरारो नुमा वे कज पतेज खबर शुरू कम या जलसा शुरू कमा हमर के गम बकन नो दे मर्ग न मा खलासई सो नुमाल आए काश और निकल जाए दम तेरे कदमों के नीचे, निकल जाए दम तेरे कदमों के नीचे, यही दिल की हसरत यही आरज़ू चद सरदार कौनैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जलसवी और ज़प के दाग सीरत पाक बयानों मा और जमा साउजी नो देन लोई सादत बल सके दे नो जमा जीजानो जमा दिमाग ब इंशाअल्लाह तर आगे पोरी टिकवी चे तरसो पोरे द खराब शिवी दिमाग वालाओ लाशुना में खावर तनी असली दिमाग द आगा चा खराब दे चे सोक प दिन पोरे टोकी करी, दिमाग द आगा चा खराब दे चे सोक दिन पोरे मस्खरे करी, दिमाग द आगा चा खराब दे चे चा दिन न खिडावना जोड़ा करे, दिमाग द आगा चा खराब दे चे चा दिन द खेटे और दरोठे द पारा जरिया गर्जोले। दिमाग जमुंग न दे खराब चे मुंगा दलास मजदूरी कऊ और उठाई पे खरू, मेहनत कऊ और उठाई पे खरू। दिमाग जमुंग न दे खराब, दिमाग द आगा चा खराब दे चे द चा खुराक द जियारतुन शुक्रानी, दिमाग द चा आगा चा खुराक दे चे द चा खुराक द पीरानी पीर से भी औलसमी, दिमाग द आगा चा खराब दे चे द चा खुराक जरिया द जियारतुन माल गिरी, दिमाग द आगा खराब दे दिमाग जमुंग न रहे। जमादिजान खबरा कुलाओ दा और सफा दा उलमा नास्ती दा मौलाना संजान दे सलोर काल है द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पख्वा के इल्म ज़दा करे सलोर काल सन 65 के जहज ततलेम और तासो द खार खल्क और आपस से प्रोपेगेंडा करेवा चे बैतुल्लाह शरीफ टिकट देंदा आया ते ओ जान नहीं छोड़ दाया ते हज नहीं कीता ते मदीने पाक नहीं गया दाले आलिम नास ते दे पखदा पागा हदीस हो वही कि प मदीना के ता जमा दावत करे हो कना हो करे तो मदीना के द पैगंबर खास खास जयून ता माता खोदली कने दियो करे शर्मे दलो शर्मे दलो ज तासो गोरई कम पलित चे जियाउलक द कौम प पैसों बांधे हज तली गली दी, द कौम प तिकोए हज तले गली दी, आगे पली तोला हज पहले न और कोले और मां चे मजदूरी करे वाओ तो आगे पैसों हज सतले माला काबे टेले रखो। दामल द जियाउलक जयगीर दे दादाग मिल्क दे चिचा ना तुवे और द सिफतों को इसको हज बेच दो, चादल अपने समय के इसको हज बेच दो,
دا ستا جایگیر دی دی علماء نه تپوسو کوي چې د ملک بیت المال د ټول قوم مشترک دی چې ټول قوم ورته اجازت نه کړي دا حج به دا سړی جهنم ته روان کړي حکومت څوک دی چې هغه به د قوم په پیسو خلک حجونو ته دي حکومت څوک دی چې هغه به د سرکار ځمکې یو کس ته الاټمنټ کوي دا حکومت ستاد دا بجلیګر مولا دماغ به ترغه برابرۍ چې کوم دماغ د ایوب جنازه کړي وا د یحیی کړي وا د بوټو یې وکړه ستابم کوي مولا زر نمري چې تر څو پورې دا سنداګان ځان نمک کې کړي تاسو پوه شئ په خبره نو زما عزیزانو زه ټیک ټاک غم مه کوئ ان شاء الله العزیز تاسو به وګورئ چې په دې ملک به هغه ورځې خدای راولي چې د ملک قانون به قرآن د ملک قانون به حدیث د جناب محمد رسول الله دا زما د مرګرو تاسو تباسو کو دیوبندی بریلی عزیزانو تا خو پټه خبره نه ده د دیوبندی بریلی جګړه پسه ده ما خبرو پوهیږئ تاسو ما خیال ده نوی دماغ خلق یې نوجوان طبقه یې ماشاءالله په خبره پوهیږئ د ارشی بنیاد معلومه وا چې جګړه پسه ده زما جلسه په کیسخانه کې ولې ده او ستا جلسه په چوکیاتګار ولې ده پکار دانه ده چې دا ټول جلسه مې یوه وي پکار دانه ده ته کیسخانه کې ولې لګیاي او زه په ته چوکیاتګار کې ولې لګیاي او زه کیسخانه کې ولې لګیاي آیا ستا زما خدای بیل دی ستا زما پیغمبر بیل دی ستا زما قرآن بیل دی ستا زما مذهب بیل دی ول ستا زما جګړه ولې نو جګړه عزیزانو د دې عوامو او د هغه عوامو نه ده چې کوم چوکیاتګار کې جلسې ته ناست دي جګړه د دې مليانو د هغه مليانو ده په دې خبره پوهیږئ تاسو ټول پاک یې قسم په خدای دې چې تاسو زبرګان یې مونږ به دوزخ ته روان یو تاسو به جنت ته روان یئ مونږ به دوزخ ته تاسو به جنت ته ځئ تاسو خالی او ذهن یې د خدای په عظیم قهر تاسو مونږ اخته کړی یې مونږ په بلا اړولی یې او یا الہی یہ تیرے سادہ دل بندے کدھر جائیں کہ سلطانی بھی عیاری ہے اور درویشی بھی عیاری بادشاہان پہ بادشاہے کے غداران دی اور درویشان پہ درویشے کے غداران خلوت کے ناس دی لا سولور کی دعوانا ہمیں نہ باسے اغدا کی یا اللہ کامیابی یا اللہ او تلاس تش ولا ورکا جی دعانا بمیون ها ها ذا ده در تکیفی تاسو خیال رکھیں نو یا الہی یہ تیرے سادہ دل بندے کدھر جائیں کہ سلطانی بھی عیاری ہے اور درویشی بھی عیاری نو جگڑا زمون او داغا ملیان زمون جگڑا سدا زمون جگڑا دادا چھے دا لاس خدای پاک محلت لدر کرے پا دے لاس با تو مزدوری کے محنت بکے تجارت بکے پا آگے گئے گٹھے اور تبے خورے ٹھیک ملا تخصیص نشتا چی ملا با تجارت نہ کئی
मुला ब मजदूरी न कई। इमाम अबू हनीफा न लोई चोकवो पैदा बशी। इमाम अबू हनीफा कदजम के पसर मुसलमान नो जमा दे प खुदा कसमी जे दजम के पसर दे इस्लाम वजूद निश्ता। तासो गो रही इमाम अबू हनीफा ब तिजारत को मेहनत बे को पागे बे रोटा खड़ा वागा बे ठीक शो जी। दालो काबिर उलमा दा टोल ताजिर पेशा खला। मौलाना हुसैन अहमद मदनी जेल नरागे तनख्वाह वाला नाजिम वरोड़ा हिसाब उकड़ो कि मां दुमरा उरज दर्ज करे दे और दुमरा उरज जनोम नो द दर्ज दौरज पैसे वागस्ते और बाकी वापस करे वो बकी सुविधा जमादीजान झगड़ा था अगुई वही चे पजियारतूनो चे कमी शुक्राने अचोले कीगी दारवाज अच्छे द अकल खबर सरा कौ मसला प्रेम किनी गैरत फकीरा मैदान तदिशी जगह खबर ही नहीं दी मैदान तशी की खबर ही क्यों उस पर जुमात के लगे के इजे लोग भी आए बेशरम बेहया एक मुर्दाद खबर विच मलाइका ने फड़े ते मलाइका ने उन्होंने हथों फड़े ते उन्हें कहे कि ओ बेशर्मो किनू हथों फड़े ने तो खबर ही ताकत है। असली दीन कुरान और हदीस से बल सस्ता दाउलमा दे असली दीन सशद कुरान और हदीस से अल करा शई के इंसानान ये सर दर पूरी अकल दर की कुरान स्पक जरा स्पक सवा स्पक्ष पेता आयात है। हदीस बुखारी मुस्लिम तिरमिजी मुअत्ता इमाम मालिक अबू दाऊद दा किताबु न बकीदू दा स्पगत किताब दी दा असली दीन दे कपदी किताबुनो के दावा चिप जियारतुनो माल भी के दई और जियारतुनो लचीली बोजई दागे हासिलात खुरई दागे मंजवरानो जामन दे पे बांधे खजेवती कई और दागे मंजवरानो जामन दे पे शराब की कपदी किताबुनो की वो राशि माना गिरा कला कई फखर बसोर शम दखर लकाय बपखला की और कनो नबियान जोरंदोम सरलान दे के पास से जोरंदोम चदा सदे स्तादा खेसद चरगानो कब्रिस्तान दे और द गडानो चदा में दरना पस्पिगमू विस्ती नहीं प्रेदम दे यवा द्वमा खबर दादा चरा शई कुरान गोरे कुरान गोरे चे द गैरुल्लाह पनुम नजर कोल वमा उहिल्ला बिही लिगैरिल्लाह यो सरी दावे ची कमाल नाराय वागस्ता नजब द पीर बाबा पनुम यो गड़ा लालो ठीक द काका से पनुम बयो गड़ा लालो द अटक से पनुम बयो गड़ा लालो राशई कुरान और हदीस के बे उगुरु कदा मसला हुआ स्ताव जमात अपलार दुश्मनी निश्ता कदा मसला हुआ खुराजैदा गडान द मुंगम भी आखरू करना राजई कदा मसला दा से नवा और दा मसला दा से हुआ कि नजर इबादत ते और इबादत द गैरुल्लाह पनुम बांधे कुफर और शिरक दे चाच दा अल्लाह न सेवा दबल चा पनुम चेले और गड और चर्ग उमन लो दा गड द खिंजीर नाम ज्याद पलित थे दा गड
په بسم الله یا الله اکبر هم نه پاکیږي نه حلالیږي تر هغې پورې چې تر څو پورې د دې ګډ د نظر منونکي د ګډ په ژوند د دې خپلې عقیدې نه توبه نه ویستي او هغې نه بعد په بسم الله الله اکبر حلال کړی نه وي تر هغې پورې دا ګډ نه حلالي قرآن وګورئ راشئ حدیث وګورئ دا خو زما د پلار د کور جایګیر نه دی باقی پیران صاحبان دي روره زه خو د پیرانو خلاف نه یم زه ځان له پیر کېده غواړم اوس کمزوری شم تقریر کولی نه شم وایي مپاله که مسپاره خدای به یې درکړي په تیاره مپاله که مسپاره خدای به یې درکړي په تیاره زه ډېر خفه یم چې ملا شوی رښتیا ته دغه غم باندې که اخته وی لوی مزې به وي هغه ورځ مې وی دی خوا وګورئ د پیغمبر نه لوی پیر څوک و پیدا به شي د هغه نه وروستو د ابوبکر نه لوی پیر څوک و پیدا به شي د عمر نه لوی پیر څوک و د عثمان نه لوی پیر څوک و د علي نه لوی پیر څوک و د حسین نه لوی پیر څوک و مونږ سره خو دلته شیعګانو موسیقي شیعګانو زه خوښ یم زما هم ډېر خوښ دي ګوره امام حسین هم لوی پیرو و که نه په کربلا کې په خیمه کې بچیم ناست دي د خاندان رسول بیبیان هم ناستې دي او د باطل په مقابله کې توره رئیستې ده او په میدان کې د یزید په فوجیان هم رئیخي دي کړي دي که نه نو ته خو په 72 کسانو د زرګونو فوج مقابله کوي او نن شیعه لکونه او کروڑونه دي په دې دنیا کې بل له سپېړ ورنکه 1400 کاله وشو ځان یې په وهلو مړ هلکه دا څه کوئ خدای م خوار نه کوي او سینچ دے پھر خون دل سے گلشن اسلام کو سینچ دے پھر خون دل سے گلشن اسلام کو اور زندہ کر دے پھر شہید کربلا کے نام کو حیدر خیبر ولیکن بازوئے حیدر نہیں حیدر خیبر ولیکن بازوئے حیدر نہیں شمر لاکھوں ہے مگر شبیر کا لشکر نہیں شیعہ حضرات بریلیان حضرات راشی کد ناموس محمدی عاشقان یئی نن لوی جہاد استاد کابل په سرحد روس سره شروع دی نن لوی جهاد ان قریب تیار دی استاد انډیا په سرحد باندې زه تبدل ته په مالګو جګړې کوم او په کیسهخانه کې د بیا ناسونه تا وګورې درته به ګرځي زه تب په مالګې سټي او مليانې به واوره پنجاب ته تللی په یو عرس ورپېښ شو عرس تاسو ګورئ فلانی بابا کا عرس مبارک لکه د خدای قهر منیسا دا عرس کوم کتاب کې عرس دا څه کې لیکلي ما ته وښایئ چې زه شروع شم که نه زما دا ایمان دی تاسو ته پته ده زه خو یارېدو والا نه اور سر کے کٹ جانے کا مجھ کو غم نہیں سر کے کٹ جانے کا مجھ کو غم نہیں خم نہ پڑ جائے تیری تلوار